याडी वेताडीन म जलम लियो कीच। हा। पार्वती याडीरो नाम छ मेनुका, बापेर नाम छ, टिपो महाराज सांभाळ। हा। बापेरो नाम छ हेमगंध राजा। हा। अब सदाशिव जो काई वेताडीन शंकर वेन पेदा वच, वत काई चावच? चावच, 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 याडी बाप चावच। चावच, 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 याडी बाप चावच, हो। याडी बाप चावच। याडी बाप चावच, हो। चावच, चावच, चावच। आम याडी बाप चावच। शंकरे याडी बाप चावच। जना शंकरेरो जलम छ। येना गावच, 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 गोरिया गावच। हेमगंध राजा रे घर छोरी जवान वेगी। हा। से लोक वन काई कत नी, जनेम भळगी छोरी तो। हा। कोर कोर माई खुर्ची पाच दाड बसारच, हा, पूजा करच। हा, बसा। अन से लोकुन बला लिदे। हा। वो से लोक आयच। हा। वो छोरी सुंदरान देखन केरेच रे, ई छोरी घण भारी छे। हेमगंध राजा, मन देची काई, तोन देची काई कन से एकेन एक पुछरे छे, केन एक। अरे बरमेन देखन याडी बाप खुश वेला। मार पार्वती येरे घरे जाओ। येर पटराई बोलाना। बरमेरो काई रूप छे रे। हा। छोरा घणो आचो गोरो दीप छे। हा। मार पार्वती, ये बरमान दे नाकू छु, बरमेन दे नाकू छु। अरे सगाई करे सारू बरमा चलो आवा। ए सोरजनी सादरी पर आग में सजावा। दोई जणारी सगाई को आवा। भिया, सगाई वेगी छोरी। छोरी के लाग, हा। ए बा, म ये बरमेती सगाई का करो छी के लागो। हा। पण मारो पति तो राज बेटो वेरोच कैलाशेर माई। हा। जना नारद कछ, वो कैलाशेम बेटो जे साधुन काई करे छी? हा। ओर जिये परेर जटा नावड़े नी, हा। ओर गळेर माई साप नावड़े नी, हा। अन ओर गळे पर राग घस मेलो छ। हा। पण मसाण मंडीम बेटो छ, मसाण मंडीम। अरे कुणसे मसाण मंडीम बेटो छ? सांभळो। ये पर राग वरो कते दिनारो छ। ई राग या, अघोरी, अघोरी रहते नी एक। हा, हा। अघोरी साधू। हा। अघोरी साधू काई करत? जिये पर कपडा पेरे नी। हा। बरे मसाण मंडीम रच, राग घसस मारा तम देख मेले वियो। सासी नी? नागा साधू, अघोरी साधू, से राग घसच। भिया, हा। ये राखेन का घसच? हा। अन एक एक अघोरी मर्दान खावच, मर्दान। अरे। यो, हा। जना सदाशिव शंकर भगवान कुणसो रूप रे? हा। अघोरी रूपे माई रे, लारती शंकर बणेवाळो छ। अब देख रे महाराज, आंग भजन कत जारो छ। ई अघोरी जो राख लगाडो तो, हा। ऊ केर राख रे, जो मार सती बळगी छ, मार प्राण प्यारी येज राखे माई छ करताने केन, सदाशिव राख, मार सती राख छ कन जिये पर घस लिदो, जिये पर। काई मालम दीवाने तमेन काई मालम। भजनेरो नाद, भजन बोले वाळेन मालम, किताब वाचे वाळेन मालम, गीत गाये वाळेन मालम, अपोसर वेगेन मालम। कती मोबाईल देख बोले वाळेन काई मालम, काई मालम। जे टेमे पर सगाई होटो करनाकी पार्वती, हा। जना नारद कच, ओ विचू साप लेन बेटो जे माटीन काई करे छी? हा। कोनी, मन ऊज पति चाव तो, ऊज पति। अरे। यो, हा। जना महादेवेर न पार्वतीरो वाया वच। हा। जना पार्वतीरे गळेर माई ताळी बांधे सारू शंकर भगवान आवच। हा। जना शंकर पार्वतीरो हंगोळी करच। हा। यो। हा। आपण गोरमाटी मी वाया वच भिया। हा, हा। भिया। हा। सासू चोटी पाणी, जमाईरो का दिवस। सासू चोटी पाणी, जमाईरो का दिवस। जे टेमे पर पार्वतीर याडी मेनुका, हा। केन हंगोळी कराई? हा। सदाशिवेन हंगोळी कराई। हा। कसेन हंगोळी कराई? हा, येर जिये पर, हा। राख घस मेलो जना, हा। येन हंगोळी कराई। येर मातो धोऊ कन माते माई हात फेरी, तो माई मातेर माई गंगा बेटी वेरी, गंगा। हे मातेश्वरी, हा। गंगा मैया, तू येरे मातेर माई बेटी वेरी छी, करतानी वंदाड सासू मैया, वो गंगाईरो जळ पीदी, गंगारो जळ। असो भजन मामी इनुन करना आवाज। अरे उधर उधर इनुन आवाज काय रे भजन? असो भजन मामी इनुन करना आवाज। असो भजन मामी इनुन करना आवाज। असो भजन मामी इनुन करना आवाज। काव भजन रे? हा। ए मामा, काय? तार दिवा करू छु। मन बात दीनी, हा। मन मुद दीनी। 10 रुपया कमायेर मालम छेनी, छोरी मांगेन भांदन मारी। हा। या, हा। मग का कुचू? हीटर घाला मेला गोविंदाजी। आज कळते की नोन भजन काई वजोड मळे कोनी येते, आज ताणे गुरु इनो। आज गोविंदा छोरी मांगे। भजन कावा भिया काई भी बोले रो। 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 या एवढी शंकर भगवान बेटो छ, हा। एवढी पार्वती बेटी छ, दोईरो वाया करे सारो, वत कुणसो बामण छ, कुणसो बामण? अरे। छोरी केरी छ। हा। ए पतिराज, मार गळेम ताळी बांधू केरो छी, ठीक छ? भिया, वायार माई वाते पाप पूछत। हा। काई गण पूछत? काई गण? भिया। हा। हा। काई तो छेनी रे। हा। छोरी छोरार नाम पूछेन अर्थ घालन कच। हा, हा। काई कर? हा। मन पूछे ते बाया माई। हा। ए, तार घरेवाळी नाम क? हा। जना म को, म को मन कळजू को भा। हा। भिया, हा। हाथों में कंगन, हा। होठों पे लाली, हा। कानों में बाली, हा। दिखने में काली, सुनीता दिलवाली। वा रे वा, परवाची, ठीकच गोची। परवाची। भिया। हम भी केता नी। तम काई के? हम भी केता। काई काई के खरी? अरे, हा। म पिऊचू बीर। हमार तांडरी पिऊ फीज, मार लार फरणो को तो अनितान देवी जीज। शाबास। भिया, ई तो वात को। हा। ई वात कताती आई छ? हा। अतेती कोनी आई। हा। महादेवेती आई छ, महादेवेती। महादेवेती कसेन आई छ? महादेवी काई पार्वती केरी छ? काई छ? काई करे? हा। ए पतिराज, म ताती वाया धेर करी छु। हा। तार याडी बापेरो नाम केणो, हा। मार गळेम ताळी भांदणो, नी तो भंदायवाळ छेनी, भंदायवाळ। जना मेनुका काई केरी छ? हा। हुंडा देरी छु जमाई। हुंडा देरी छु जमाई। हो, भिया। हा। हुंडा देरी छु जमाई। ध्यानेम लेल। मन मार सासू गीत बोली। हा। ना म सोचो। काई तो बड्डी मड्डी चला ला केरी छ काई को? 2 लाख रुपया दिनी छु हुंडा। हा। बड्डी दी द। हा, पाचेर बड्डी द। या तीनेर बड्डी दी द। तीनेर बड्डी मत। हाई जतारी छ मार सासू। हा। हाई सोचो भिया। हा। लारेर कड वा पाडी। काई कर? जना कळो मन। हा। ई हुंडा कसेन देरी छु? हा। तार सासू।